जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर बीच छोटे छोटे लइका मन हा तुमन ला कविता सुना के दिखाही। वीडियो में बने रहो। तब तक के लिए हमन ओकर मन के परिचय घलो करा लेथन। ये हरे हमर भांची, जेला हमन हा प्यार से कनवी कथन। मतलब काला घलो है, कभू कभू। हाँ, तो जा भांची, जा रे, जा, जा। अब एकर बाद बुलाने वाला हमन हा रुचि यादव। ये हरे रुचि यादव। जी है, एकर मन बहिनी है। प्यार से बहिनी कहो ना। बहिनी। हाँ, बहिनी। ओकर बाद मैं बुलाने जा रहा हूँ, मतलब मैं बुलाने जात हूँ छत्तीसगढ़ी में समीर यादव, जेला हमन प्यार से भक्का। आइए, आना, आना, आना। ये हरे समीर यादव। कहाँ रह जी? समीर यादव। समीर यादव। ये ना, ये दोनों कोई के भाई हरे। भाई कहो ना। भाई है कि भैया? भैया। भैया। अब जे बुलाने जात ना, वो बड़ टटरी है। का रे टटरी? जेला का कहना वाला? भावना यादव। आजा, आजा। ये दे भावना यादव, खतरनाक झगड़ा होथे ना, पूरा घर ला तबाही मचा देथे। ऐसे है भावना यादव, देखते रहो, नहीं देख हम खतरनाक तबाही मचा देथे। का नाम है वो? भावना यादव। भावना यादव। तो वीडियो में दिखा सकते यार। जय जोहार नहीं कहा? जय जोहार। हाँ, संगवारी हो कौन कही? जय जोहार संगवारी हो। वो दिन देखी क्या? बोलो थोड़ी कहा। जय जोहार संगवारी। हाँ, जा, तू अपन जगह। अब बुलाने जाथन दीनू यादव। जेला मन प्यार से दीनू पीनू गोबर बीनू गोबर। कहते हरे भैया, दीनू पीनू गोबर बीनू, दीनू पीनू गोबर बीनू। का नाम है? गोबर बीनू। झालेंद्र यादव। बोल ना दूर के। झालेंद्र यादव। जय जोहार कौन कही कका? जय जोहार। हाँ। ए यार, सब झन के छोटे भाई दिखत होही। हाँ, एकर में सब झन के छोटे भाई। कैसे? छोटे भाई नहीं कहा? छोटे भाई। जा भाई, अपन जगह। अब बुलाने जात हूँ भोला भंडारी, लेकिन हमन प्यार से भोला कथन। आ जाइए भैया। ये हरे भोला, जी है ना, साइंटिस्ट गिरी कथे, बिग गॉड, जेला हमन प्यार से भोला साइंटिस्ट कथन। संगवारी हो, परिचय तो हो गए। अब तो आप मन ला कविता सुनाए के बारी बाचे है। तो आप मन ला कविता सुना के दिखाही, बताही, तो वीडियो में बने रहो। एक नंबर सुनाही, अउ नहीं सुनाही, तब हाथ दो, नहीं करता है। तो अब हम जात हन कविता सुनवाने बर, वीडियो में बने रहो। पर पहली हमन ना बैठा लेथन लइका मन ला, थक गए ना खड़े खड़े। ना तो बैठा दे रहे हो, अब कविता सुना के दिखाई, नहीं सुनाई ते वीडियो में घुस के मारू मल्ला, काबर अब्बड़ झगड़ा करथे, जाने? संगवारी हो, अब हमर भांची तुमन ला कविता सुनाही, त मैं कविता सुनावे बलात हूँ भांची ला। आ भांची, आओ, आओ। आ चल खड़े हो, बता। चल तो सुना, आथे नहीं कविता सुने? मछली जल की रानी है। हाँ। टापू पे जा। या, ये का कविता है भाई? मछली धर के लानी है, टाप तो नहीं आए। चल भाई, ये लइका है, काय कर दे? अब प्रार्थना मला भावना यादव। चल तो सुना कविता। राजा बाजा। बने सुना, सुनावत नहीं है मला। राजा बाजा, मोला बाजा, कनमा में ढंग ढंग नाल गाल सत्संग। बहुत अच्छे। त एकर कविता में जोरदार तालियां। या। मैं तालियां के हूँ, तुम तो तालियां बजा दो ना। ऐसे लइका होना चाहिए, लेकिन नहीं, खतरनाक झगड़ा है दीदी, झगड़ा ही नहीं दीदी। खतरनाक तबाही मचा देथे। अब मैं बलात हूँ झीनू पीनू गबर पीनू। चल भैया झीनू, अब शुरू हो जा पीनू। अपने घर आंगन महकाओ, नल से पानी लेके लाओ, पौधे की तुम प्यास बुझाओ, मछली देखो आओ, आओ, रस्सी कूदो नाचेगा। बहुत बढ़िया, तालियां, तालियां, तालियां। And his name is John C. अब एकर बाद मैं बलाहूँ रुचि कुमारी यादव। त रुचि यादव, त रुचि यादव, काय? कविता सुना ना वो, कैसन हाँसत हस? ये देखे, ऐसने कर दी, त आज सब दिन हाँसत ना दी, कविता नहीं सुनी। इधर हंसाई नहीं। मछली जल की रानी है, जीवन। ये यार, इसने कई साल तो कविता यार बाप रे। हंसता नहीं सब। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी। या। मछली जल की रानी है, जीवन। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ तो डर जाएगी, पानी में डालो तो मर जाएगी। ये आती, कैसे हाथ में, जब बैठ। ना का स्वाद है सही। सब जना दे। शांत, शांत। अब बलाने जात हूँ भक्का यादव। पधारिए भक्का यादव। ये आगे भैया भक्का यादव, जेला हमन प्यार से समीर यादव कथन। अब ये कविता सुनाही, बने खड़े हो ना यार, काका। हाँ, त कविता सुना, अच्छा जोर से, कड़क आवाज से, पूरा नारी हिल जाना चाहिए। नानी खाए लाल लाल, तू शैतान रानी ना। चल, ठीक है। बंदर मामा पैंट पजामा दावत खाने आए, गिरा कुत्ती दबा पानी बहुत टकराए। Very good, very good. ये कैसे यार कविता सुनाऊंगा था तो? एक चिड़िया आती है, चू चू गीत सुनाती है। दो बिल्लों के दिल्ली है, दोनों जाती दिल्ली है। वहाँ से लाई बिल्ली, बिल्ली गई पानी में, वहाँ से मछली में। आओ, तीन बार कोशिश करें, लेकिन एक नंबर वाला के बेगर कविता में तालियां हो जाए, जोरदार तालियां। हाँ, ए बढ़िया। त संगवारी हो, लास्ट तक बेरा हो गए हे भोला साइंटिस्ट ल बलाए बर, लेकिन वो तो कविता नहीं जानो कथे, तो हाँ, शायरी सुनाहूँ के हे। तो आप मन वीडियो में बने रहो, एक नंबर शायरी। भोला साइंटिस्ट ल मैं बलाने जात हूँ, तो वो तीन गिनहूँ अउ मोर सामने पेश हो जाही। एक, दो, तीन। कुकुर लड़ा बीन। ये शायरी बोले ला कि कुकुर लड़ा बीन मारा? नहीं, शायरी बोल रहा है ना। हाँ, तो बोल ना। बोल, माइक, बोल, माइक, माइक। हाँ, जली को राख कहते हैं, बुझी को आग कहते हैं। जिसे देखते ही खाने का मन करे, उसे कुकुर साग कहते हैं। हाँ, चलो तो, चलो। खाए के मन कही तेरे कुकुर साग थोड़ी कही संगवारी हो। तो कहाँ शायरी बोल दे? ना? देख ना संगवारी हो, का का शायरी सुनाथे।